अंतर्राष्ट्रीय महिला दिवस 2024 के आयोजन भइल 8 मार्च के मनावल जाए वाला एह दिन के खास महत्व बा काहे कि ऐसे हमनी के महिला लोग का साथे मिलके ओह लोग के समर्पण साहस ओह लोग के सामाजिक आर्थिक सांस्कृतिक योगदान के याद कइल जाला। यह साल के थीम बा प्रेरणादायक समावेशिता, जवना में हमनी के याद दियावल गइल बा की सगरी मेहरारू लोग के चाहे कवनो परंपरा भा पहचान होखे अपना के सशक्त सम्मानित महसूस करे के चाही। नमस्कार दोस्त लोग, हमनी के यूट्यूब चैनल @बॉचर में राउर स्वागत बा। आज हमनी के रउआ सभे खातिर एगो नया फिल्म के समीक्षा लेके आइल बानी जा, जवन की लिपस्टिक अंडर माई बुरखा 2016। यह फिल्म के निर्देशक अलंकृत श्रीवास्तव बाड़ी जे ए कहानी के बहुते कुशलता से पेश कैले बाड़ी। कहानी 4 गो मेहरारू के इर्द गिर्द घूमत बा जे अलग अलग उम्र पृष्ठभूमि के बाड़ी, बाकिर समाज के रूढ़िवादिता के तोड़त अपना इच्छा खातिर लड़त बाड़ी, कामुकता उत्पीड़न के मुद्दा के समर्थन करे के कोशिश कैले बा। हमनी के ए सिनेमा के फीचर कलाकृति सामाजिक संदेश के साथे साथे ए बात पर चर्चा करब जा की सामाजिक बदलाव से कैसे बात करेला। लिपस्टिक अंडर माई बुरखा 2016 उदास स्माइली आजादी के खोज में महिला लोग के कहानी। लिपस्टिक अंडर माई बुरखा एगो ऐसन फिल्म है जवन सामाजिक रूढ़ि प्रकृतिवाद के खिलाफ उठल महिला जीवन के विभिन्न पहलू के छुए के कोशिश कैलस। अलंकृत श्रीवास्तव के निर्देशन में बनल एह तस्वीर में महत्वपूर्ण पात्रन के माध्यम से समाज में महिला सशक्तिकरण के कई गो मुद्दा के उजागर कैल गइल बा। ई एगो बोल्ड चुनौतीपूर्ण कला प्रस्तुति है जवन महिला लोग के आजादी के मांग में उत्साहित करेला। कहानी कला के बारे में बतावल गइल बा। 4 गो मेहरारू जे एगो छोट शहर के अलग अलग हिस्सा से आयल बाड़ी के उम्र पृष्ठभूमि अलग अलग बा ए सबके सामाजिक रूढ़ि से आत्मीयता बा। रोजमर्रा के जिंदगी के चुनौती अपना इच्छा के सामना करत की मेहरारू अपना सपना के पूरा करे खातिर संघर्ष करेली। सजवना में कामुकता आजादी सामाजिक न्याय के मुद्दा शामिल बा। फिल्म के कहानी समाज में महिला के वास्तविकता के बहुत छेड़खानी के तरीका से सोझा ले आवता। एकरा में ओह विचारन के हिम्मत से सामना करे के पड़ल बा जवना के शायद समाज के स्वीकृति ना मिल पावे। अभिनय अभिनेत्री लोग के काम करेला। फिल्म के मुख्य कलाकारन के प्रदर्शन बढ़िया रहल। भारती पाठक, कोनकोना सेन शर्मा, आहाना कुमरा, लबिता बोरा अपना किरदारन के शानदार निभावले बाड़न अपना अनुकरणीय अभिनय से दर्शकन के मुद्दा पर सोचे के मजबूर कर दिहले बाड़न। संगीत संगीतकार लोग के नाम बा। चित्र के संगीत भी उच्च गुणवत्ता वाला बा कहानी के अउरी जीवंत बनावेला। संगीतकार तरह तरह के भाव के समेटले बाड़न दर्शकन के कहानी में भटकावे में मदद कैले बाड़न। समाप्ति हो गइल बा। लिपस्टिक अंडर माई बुरखा एगो खास फिल्म है जवना में समाज में महिला सशक्तिकरण के बारे में महत्वपूर्ण बात बा। ये तस्वीर हिम्मत, समर्पण आत्मविश्वास के कहानी है जवन हर आदमी के सोचे खातिर मजबूर करेला समाज में बदलाव ले आवे खातिर प्रेरित करेला। चैनल @बॉचर पर बनल रही जुड़ल रही काहे कि हमनी का यह अंतर्राष्ट्रीय महिला दिवस पर एकजुट होके हमनी के प्रेरित करे वाली, आगे बढ़े खातिर प्रेरित करे वाली ताकतवर महिला लोग के कहानी साझा करेनी जा। यह खास मौका पर हमनी का समावेशिता के ऊंचाई के स्केल करे हर क्षेत्र में महिला के सशक्त बनावे खातिर कुछ महत्वपूर्ण विचार साझा करब जा। धन्यवाद। जय हिंद।